एक लाइन सुनाती हो हमारे लगवा मने माता जी के कृपा से जब हम झाल लेके बैठ जाते रही हाँ तो हमारा खुदे नहीं पता चलत रहा जे हम कौन चीज नहीं जाना तानी तो कौन चीज नहीं गाई। जब साज आ जाई हाथ में तो आदमी गवते चल जाई। हाँ एगो गावत रहब तो एगो आके ओजा नाचत रही, नाचत एगो गावत रहब तो एगो नाचत रही, एगो गावत रहब तो दूगो नाचत रही। यही हाँ आजो बहन बा हई कीर्तन भजन गावे लागी तो 2 रात 4 रात हम गा सकेली आजो, लेकिन अब गा पाइब नहीं, गा पाइब नहीं। बहुत जाने कहल जे काहे नहीं केहू के दे देला, अरे मोटरी बांध के नहीं ना दे दे कोहत तो बानी तो सीख गाव कर सामान नहीं ना है कि उठा के दे पीछे पीछे घूमी जे सीखी थे ना जाना। हाँ गुरु बनावे पड़ी पहले। अब आज ले हम जानबो नहीं कैली जे के गुरु हमके बतौले बा। हाँ हाँ तो ये